अरे काये मैडम। का हो? अरे आजकल तोहरे झूलनी का चर्चा सगरो बा हो। इता सही कहा तारा हो। ऊ कैसन? सुना सुनावा। जब पे नीले नाथुनिया पीछे पीछे घूमे दुनिया नागिन चाल देखी हमारो बवाल भइल बा। नागिन चाल देखे हमारो बवाल भइल बा। नागिन चाल देखे हमारो बवाल भइल बा। अच्छा हाँ हो। तो हमरो सुना। का बोला? सबके का देलू मजबूर, केहू रहे न तुहसे दूर। सबके का देलू मजबूर, केहू रहे न तुहसे दूर। जादू भरल बा तोहरी नजरिया में। जादू भरल बा तोहरी नजरिया में। जादू भरल बा तोहरी नजरिया में। और इतने ना और सुना। सुनावा सुनावा। हाँ देख के फरेस मुड़ जाला बिगाड़ी, बिना ब्रेक के चलेला मोर गाड़ी। बिना ब्रेक के चलेला मोर गाड़ी। बिना ब्रेक के चलेला मोर गाड़ी। हाँ देख के फरेस मुड़ जाला बिगाड़ी, बिना ब्रेक के चलेला मोर गाड़ी। और सुना। सुनावा। रूप वाले नी जब सजाई देनी दिल में आग लगाई। रूप वाले नी जब सजाई देनी दिल में आग लगाई। बोलिया हमर सबके खातिर राइफल भइल बा। बोलिया हमर सबके खातिर राइफल भइल बा। बोलिया हमर सबके खातिर राइफल भइल बा। हाँ काहे ना, तोहार कमवे ऐसने बाना। तब सोना। हाँ बोला। हाँ चलेलू घर के ता मन कैसे मानी। देखिए के सूख जाला देहिया के पानी। देखिए के सोख जाला देहिया के पानी। देखिए के सोख जाला देहिया के पानी। सुना तारू। हाँ हाँ बोला। हाँ चलेलू घर के ता मन कैसे मानी। देखिए के सूख जाला देहिया के पानी। पेन्हिलाया का डरेस कैलू मानवा फरेस। पेन्हिलाया का डरेस कैलू मानवा फरेस। ओढ़नी बांधेलू अपना कमरिया में। ओढ़नी बांधेलो अपना कमरिया में। ओढ़नी बांधेलो अपना कमरिया में। और सुना। सुनावा।
हाँ दितुत पाती छुअल चहेला शरीर के लगे ना निशाना अमर जीत बिना तीर के लगे ना निशाना अमर जीत बिना तीर के लगे ना निशाना अमर जीत बिना तीर के दितुत पाती छुअल चहेला शरीर के लगे ना निशाना अमर जीत बिना तीर के और सुना सुनावा सुनावा। भइल 18 के पार सब लगावेला जोगार भइल 18 के पार सब लगावेला जोगार हमके पावे खातिर शिवम हड़ताल भइल बा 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 हमके पावे खातिर शिवम हड़ताल भइल बा। हाँ तक केहू केतनो हड़ताल लगाई ना तहरा के हम ही अपनाई।